अस्सलामुअलैकुम नाज़रीन, मां आहियां किंज़ा फ़ातिमा। हमारे सिरे आए हो न्यू मिरान न्यूज़। रुक कयूं था ख़बरनि ॾांहुं। रिपोर्ट में ठारली चोलियाणी तारीख़ 7 तारीख़ 8 महीनो 2024 टंडो आदम पुलिस ते फायरिंग करे फ़रार थियण वारो फोरू सावन हंगोरो गिरफ़्तार। 5 मंशात फ़रोश पिणु गिरफ़्तार। 250 ग्राम चर्स, 80 लीटर शराब ऐं 290 गुटखा पुड़ियूं हथ कयूं वयूं। सांगड़ तफ़सील मौजूब SSP सांगड़ गुलाम नबी केरियो हिदायतुनि ते ज़िले जे मुख़्तलिफ़ थाणनि जे हद में मंशात फ़रोश ऐं ॾोहारनि ख़िलाफ़ वॾियूं ऐं कामयाब कार्रवायूं कयूं वयूं आहिनि। कुझु ॾींहं अॻु टंडो आदम में फोरुनि जे गैंग सां थियल मुक़ाबले बाद ॿिनि फोरुनि खे ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार कयो वियो, जॾहिं त संदसि हिकु साथी पुलिस ते फायरिंग कंदे फ़रार थी वियो, जंहिंखे SDPO टंडो आदम डॉक्टर मोहम्मद मूसा आबड़ो ऐं SHO टंडो आदम मोहम्मद हनीफ़ महर पंहिंजे मातहत अमले जी मदद सां खेसि गिरफ़्तार करे वरितो आहे। उन खां अलावा SHO खपड़ो मोहम्मद जुमन खोसो, SHO संजूरो मोहम्मद अली ज़रदारी ऐं SHO शहदादपुर गुलाम शबीर दिलवाणी कार्रवाई करे मंशियात फ़रोश गुलाम शबीर कुंभर, परवेज़ खोरखानी ऐं रिज़वान सांद खे गिरफ़्तार करे 80 लीटर शराब हथ कयो, जॾहिं त SHO सरहाणी रहम हुसैन वासवाणो चर्च जे डीलर राशिद अली टालपुर खे गिरफ़्तार करे 530 ग्राम चर्च हथ करे वरिती आहे। इंचार्ज CIA सांगड़ टंडे आदम में कार्रवाई कंदे मोहम्मद आसिफ अंसारी खे गिरफ़्तार करे संदसि कब्ज़े मां 290 गुटखा पुड़ियूं हथ करे वरितियूं। गिरफ़्तार समूरनि मंशियात फ़रोशनि ख़िलाफ़ मंशियात एक्ट जे कलमनि तहत केस दाख़िल कया विया आहिनि। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहियो न्यू मिरान न्यूज़।